लोग कहेला कि बेटा बेटी के बियाह हो गईला पर माई बापू के जग पूरा हो जाला, पर आजकल तो समय से सब कुछ मिलियो जाए। एक अच्छा जीवन साथी मिलल बड़ा मुश्किल होला। हमने जैसन लइकन के तो अब शादी ब्याह के नामे पे मन घबरा जाता। पहले शादी से रिश्ता बनत रहे, अब न्यूज बनता। मेहंदी के रंग छूटे से पहले हाथ खून से लाल हो जाता। प्रेम में पड़ के लोग अपराध कर देता। नया जीवन शुरू करे वाला लड़का के जिंदगी बर्बाद कर देता। घर वाला के भी सोचे के चाहिए न हो कि दिल कहीं और लागल बा तो रिश्ता कहीं और कैसे चल पाए। अपन मुंह में अपना मर्जी से घर वाला अपन इज्जत तो बचा लेता, पर घूंघट से ढकल चेहरा के साजिश सबके सामने आ जाता। लोग शादी में 7 फेरा लेके 7 जन्म साथ रहे के वादा करेला, पर अब एको जन्म के उस सही से चला लेवे, इहो भगवान भरोसे पर।